जी हो। पटके राखणहार, पट राखी प्रहलाद री, गज की सुणी पुकार। गज री सुणी पुकार, आप हरि पैदल आए। गज को लियो उबार, ग्रह को मार भगाए। मथुरा काशी। जीवा जीव घणा। बोलो रामा राजकुमार की। जीवा सा जीव घणा। हाँ, तो कांई वचन कयो है? भलाई कयो है सा। अर्जी जी महाराज पुकार करे, करुणा करे। अरे। आज अमर अलख थारी आशा। आशा। अन तर बिन तारण दीन दयाल। दयाल। हे कूड़ा म्हारा सतगुरु हाचा, जन्म जन्म रा काटो जाल। जाल। हे भगवान, अरे। आप तो म्हारा आद जुगाद रा धणी हो। धणी हो। आजकल रा बण्या कोनी। और अमर है तो म्हारी आशा अमर है। अमर है। भाई, आ तो है कोनी, थे दे लो नी हो, मैं कोई दूसरे लीलो कर दे। वाह। आपरे बिना ना तो मैं किणी मोनो हूँ, हाँ। ना किणी हाथ जोड़ो हूँ। अरे। आपने जो मारो हेलो हुणनो ही पड़े। जरूर। अजमल घर अवतार जागियो, सेवकों री आय करो प्रतिपाल। वाह। दुख दालद मेटो सुख देवो, जणो पीर बिलमावो बागे री साल। साल। तो अर्जी जी महाराज केवे, बोलो ही केवे सा। हे भगवान, आपरे बिना मैं दूजो किने तो हेलो करूं, और कुण मारी इण घाटी बंध रही रे मैं हुणे। हुणे। और किणे री पोळ पुकारूं, मात पिता वे थारे खोळे बाळ। बाळ। रिद्धि विधि मैं घाटो बांटो, थी राम कंवर हाचो रिजपाल। रिजपाल। सत्यदेव हो। अरे। अजमल घर अवतार जाग्यो, सेवकों री आय करो प्रतिपाल। पाल। दुख दालद मेटो सुख देवो, पीर बिलमावो बागे री साल। अरे वाह। खासा हेला हेला करिया। हवे। पण कईं है जको घोड़ो रे पोट री आवाज आई को नी। तो अर्जी जी महाराज ओळबो देवे। अरे। अर्जी जी महाराज केवे, हे भगवान। अरे। आ मैं उण धणिये री बात करूं, हाँ। जो आपरी पीढ़ी रे में होया। अरे। और वो एड़ा एड़ा काम किया है। भलो ही किया है। म्हारे तो छोटो सो काम है। अरे। एक आ कोढ़ बिनोड़ी जको मेटणी है। वाह, वाह जी। और आई आप इतनी को मिटन। तो अर्जी जी महाराज किण तरीके हूँ भगवान रामदेव जी महाराज ने ओळबो देवे। अरे। और करी अपने देव सबका। ये गाना, वाह। अरे वाह, वाह जी वाह। भगवंत ही जूना धणी, प्रभु अलख अपरंपर पार। सदा निवाजे सेवकां, रामो राजकुमार। दलियो रमता रामदेव, मन में कियो विचार। भैरव के भव कारणे, तो दुख पावे नर नार। आप सिधाया रे एकला रे, कोई न संग में साथ। वन में धूणी तापता, गुरु मिलिया बालीनाथ। अर्जी होया रे हैरान, सुणवाई रे सुणी नहीं। बीजो करे बखान, बेगा पधारो बापजी। वाह भाई वाह। बेटी ने। हाँ, तो कांई वचन कह्यो है? भलाई कह्यो है। अब है जको हरजी जी महाराज भगवान रामदेव जी महाराज ने कहवे है। भलाई कहवे है। काल स्वरूपी जादो रिणसी सीधा, सत सीधा खीमजी मेघवाल। मेघवाल। ए भगवान, दिल्ली रे मांई, संवत 1400 री साल रे मांई। अरे। आ हिंदुओं रो 14 लाख बंदीखानो बणा दियो। अरे सा। मोहम्मद गोरी 14 लाख रो बंदीखानो बणा दियो। जको कोई मर्यादा नी, बुआ उवाणो ले जा परा सीधा की जेल में। अरे। तो आपरे दादो रणसी जी तिंवर और खिमण मेघवाल। अरे सा। आपरा शरीर बिण छुड़ा और उठे जो 14 लाख रो बंदीखानो छोड़ायो। भलो ही छोड़ायो। और भगवान आप वो जो इतो ही काम को है। अरे। काल स्वरूपी दादो रणसी सीधा, सत सीधा खीमजी मेघवाल। मेघवाल। जित्या त्याग ने जीव छोड़ाया, उठे बंदगी छोड़ाई 14 री साल। अगर गिरफ्तार जागियो, सेवकों री आय करो प्रतिपाल। दुख दाळद मेटो सुखदेवो, पीर बिलमावो बागे री। आ तो और कहवे। हरजी जी महाराज कहवे, भगवान, पक्षी रा कोई पंख कट जावे तो वो एक ही हाल है को नी। अगर पांव कट जावे तो वे आधीन हो जावे। अरे। और वैसे ही मछली है जको पाणी रो ही जीवन है। अरे। और पाणी हूं एक पलक दूर होती रहे तो उणरा प्राण निकल जावे। पर बिना पंखे रूख में उड़े, जल बिना मछियोड़ा केड़ा हवाल। आप बिनो कैसी गत मोरी, नेड़ा राखो मोने कंठ लगाय। अजमल घर अवतार जागियो, सेवकों री आय करो प्रतिपाल। दुख दाळद मेटो सुखदेवो, जण पीर बिलमावो बागे री। तो भी ये लोगों कई आवाज आई को। हरजी जी महाराज कहवे, हे भगवान, थारे आगे तो बड़ा बड़ा भूपत निव गया। और है देखो, अब आप क्यों देरी लगो? वाह। थे उसरो रा स्वाम बणीजो, थो सूं डरे है बड़ भूपाल। भूपाल। दूरों देशों रा जातरू आवे, जणो दरगाह देख सदावे आय। आय। अजमल घर अवतार जाग्यो, सेवकों री आय करो प्रतिपाल। आय। दुख दाळद मेटो सुखदेवो, जणो पीर बिलमावो बागे री। हरजी जी महाराज कहवे, भलो ही कहवे। हे भगवान, ऐसो एक कोढ़ पौंडवों रे पड़्यो तो। अरे। बनवास में लागा और बनवास लागो। भलो ही लागो। उण टेम रे मांई है जको लाख रो महल बणायो कैद रो। भलो ही बणायो। और मारण रो प्रयास कियो। अरे। भाई लाख रे महल में निकले तो टूट देव दिला महल भीळो हो जाए। अरे सा। और एड़े कोढ़ में आप यों ने बसाया। भलो ही बसाया। अनंत कोढ़ भवन में जाळिया, खायण खाट बनी परसाद। परसाद। अब शरणे आयों रा कलंक झड़ीजे, जणो पूर्व रा पाप करो हंसराफ। हंसराफ। अजमल घर अवतार जागियो, सेवकों री आय करो प्रतिपाल। दुख दाळद मेटो सुखदेवो, पीर बिलमावो बागे री। हरजी जी महाराज कहवे, भलो ही कहवे। हे भगवान, कोई लार रे जन्म री मोरी कांई एड़ी कमाई होवे। अरे। तो अब है जको इण जन्म रे मांय मोरी है जको बासा पाड़ो। पाड़ो सा। अगले जन्म री असल कमाई, इण भव में मारी तृष्णा पाड़। पाड़। तृष्णा पाड़ो सन्मुख राड़ो, दीन खजाने हाची सार। सार। और आप कहवे, भलो ही कहवे। अनंत तो है जको हेला करिया, किण तरीके हूं भगवान ने पुकार करी है। भलो ही करी है। फिर भी है जको कोई है जको ओरो हेलो हेलो हुण्यो को है। नी है। और आपरे में अनुभव होयो, ज्ञान प्रकाश होयो। भलो ही होयो। और भोमियो जी महाराज है जको हरजी जी ने कहवे, भलो ही कहवे। अठे तू भली कितना ही हेला कर ले। हवे। कुणी थारे हेलो हुणे को है। नी। क्योंकि इण जगह माथे मोरे बिना दूजो केनो पग ही लागे कोनी तो हेलो हुणे को। कोई नी हुणे सा। और सेवट मोने मो नी तो ही थारो है बेड़ो पार होय जाई। हरजी जी कहे, महाराज, न तो मैं आपने पहचानूं, न ओळखूं, और किने आगे है जो मैं मननकार करूं। वाह, बापजी वाह। हेलो हुणे जणो तो मारो धणी हुणे, दूजो तो मैं किने मोनूं ही कोनी। अरे। हाँ। आपने में अनुभव प्रकाश होयो, ज्ञान री प्राप्ति हुई और राम रिक्षा आप मन में धारण करी। बोलो ही करिए। राम रिक्षा पूर्ण संपूर्ण पढ़ी है। अरे। और भगवान रामदेव जी महाराज जी घर आकाशवाणी हुई। अरे सा। हरजी जी महाराज ने कहवे, जब तक भोमियो जी महाराज अवगति में है। हाँ। और आप यो ने गुरु मंत्र उपदेश बणाओ तो यो री गति हो जावे। अरे। और पछे है जको आपरा बंधन छोड़, पहला बंधन कोई नहीं छोड़ सके। हवे सा। हरजी जी महाराज कहवे रे भगवान, आ तो बात है जको आप सही कही, पण उपदेश देवण लिए माथे री जरूरत पड़े। वो ही तो यो है कोन, किन देवे? वाह। बिना धड़ रो देवता, कान री जरूरत पड़े, हुणने वास्ते मननकार करनी पड़े। अरे। यो तो माथो ही नहीं, तो शरीर माथे मैं किने है जो उपदेश देऊं? भलो ही दे। तो भगवान रामदेव जी महाराज हरूप नारेली में जो नारेली होया करे। हवे। भगवान झोली रे मों निकाल बा नारेली दीनी के भाई इण जरिए है जको भोमिया जी ने तू उपदेश दे दे। वाह। और शीश ही है, इने कान ही है, नाक ही है। हवे। और अनंतो है जको जुगो जुगो तक मोहिनी पूजा कर दे। अरे। और इण जरिए भगवान थारे पहले हेले हाजिर हो जाए। नहीं। और भगवान हरजी जी महाराज भोमिया जी ने जको गाले में उपदेश दिया और नारेली रे जरिए। अरे। और भोमिया जी महाराज देवगति रे में आन हाजिर होया है। भलो ही होया सा। अनंत सिद्धों रे शरणे आया मैं, गुरु पीरों रे लागू पाय। पाय। हरि शरणों में भाटी हरजी जी बोले, रामदेव जी पंथ दियो बताय। बताय। अजमल घर अवतार जागियो, सेवकों री आय करो प्रतिपाल। पाल। दुख दाल में को सुख देवो, पीर मिलवाओ बागे री। पाल। जीवा सा जीवा घणा। ये सा, ये वाह, वाह जी। मोटियार साहब उगाड़ दिया मैं खाली। वाह, वाह, वाह। भड़के सड़े श्री भोमिया, पीरां तणा परधान। दुश्मन रा दलिया करो, प्रभु राखे भगतों रो मान। रिम झिम बाजे रे घूघरा रे, हरि दड़बड़ बाजे धोड़। भोपा पुकारे भोमिया, धणी भूरा जी राठौड़। जी महाराज की जय हो। राम पीर की जय हो। बोल काली माई की जय हो। जय हो।